आज के वीडियो म मैं ह खरगोश ल देखात हंव अउ खरगोश के बारे म बतात हंव। त खरगोश ह धरती के बहुत छोटे से जानवर ए भैया। दिखे म खरगोश ह बहुत सुंदर दिखथे अउ एकर सुंदरताई ल देख के सब मनखे मन पालथे। खरगोश ह पालतू पशु ए भैया, अउ एह जंगल म घलउ रथे। एह जंगल म गड्ढा बना के रथे। खरगोश ह शाकाहारी ए, अउ एह घास पात ल खाथे। खरगोश के बारे म हमन कई ठी कहानी पढ़े हन, जेन ह बहुत अच्छा लगथे। कक्षा पहली म खरगोश अउ कछुआ के कहानी पढ़े रहेन, अउ तीसरी कक्षा म पढ़े रहेन खरगोश जो बहुत सोचता था। त कई झन मन कथे के चंदा म जेन चित्र दिखथे, फोटो दिखथे, ओह खरगोश के फोटो ए। एकरो बारे म एक ठी कहानी हे, एला कभी भी किताब म पढ़ सकत ह। त ए तो होइस खरगोश के बारे म थोरक गोठ बात, अउ वीडियो ला देखतेच ह। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।